जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ हमन का बनात हन? मैं करसा सजावत हव। हमर छोटू अउ भूरी के बिहाव होवत हे। मटका ल धर के गए हे। उठा, उठा, उठा के देख ला। बताओ कैसे बने तेला। अलवा जलवा। मैं बनाहूँ ना वो। अभी मैं मुनगा बड़ी बनाहूँ, तहू ल देखहू संगवारी हो। मैं ढेरहिन बने हूँ अलवा जलवा वाला। अरे मोर पुरवा नहीं आहे, मोर पुरवा के, ए पुरवा बेटी, ए दे, ए पुरवा, ए पुरवा, हाव मामा, देख ना, कहीं हंसत हे। हाव मामा, हाव मामा, किधर पुरवा, हाव मामा, हाव। गोदी बेटी, गोदी बेटी, गोदी बेटी। देख, मोबाइल देख, देख। मोटर फिट करत। वहाँ दे कर। हमें पेंट करबो। ठीक करत ना जग्गो। चल, चल। बे सोनू। ले लो, देखो। सामने कैमरा चालू हो गया था संगवारी। चलो मैं अपन सब झन परिवार मन से मिला दूँ। तो ये मोर भांटो हरे, और भांटो से साइड हटते हैं, कोई रोल नहीं तो। और बड़े दीदी हरे, अउ ये मोर भांची हरे। हेलो कामनी। ए मोर बेटी हरे, अउ मोर बेटी के साथ व्लॉग बनाबो। अउ अभी हमर भाई बहनी मन के शादी होवत हे, त हमन शादी माने ला हन। अउ अभी मैं ढेरहिन बने हो, त ढेरहिन वाला काम करो ना फुग्गी। अउ एकर पुरवा नाम हे। दादू, दादू देखा, दादू। तो संगवारी हो, मोर ए देख बहिनी, एकरे शादी होथे, एकर नाम हे भूरी। भूरी। कुमेश। कुमेश निषाद। तो एकर ते छोड़ दे रे चार वीडियो। अभी भांटा काटा था अभी यहाँ। कुमेश निषाद। छोड़ दे। अबे, ये भांटा एकर काटा शादी हो तो और परसों एकर बारात हरे, तो अभी तो फिलहाल अभी काम कराए लगी। अभी जब तक शादी है तब तक अभी भांटा उंटा काटही, साग भात बनाही, फिर जब होही तब होही शादी। तब फिर दूसरे दिन। हे संगवारी हो, त मैं दूल्हा डौका से मिलवात। बोल, कहीं बोल ना। एला जावत हे। जय जोहार हो काका। एकर बिहाव होही संगवारी हो। ओकर तीसरा नंबर के भाई हे, वो छोटवा हे, छोटवा। मोनू, हेलो बोल। हेलो संगवारी हो। हाय बोल बेटे। हाय बोल ना, हाय। अउ देख, मैं ह दूल्हा के ह मेहंदी बनाहूँ काली ज्वार, इतनी। ऐसे करना, पीछे करना। अबे बात। बने संगवारी हो, अलवा चलो बना लेथन। चलो माल दिखात हूँ। अब मोर माल दिखात हूँ। माँ, ते का करत हस ओ? मैं भाटा पउलत हँव, चाय पियत हँव, उपास हँव, तेकर सेती। का उपास हस? आई बेटी बेटा किया। हाँ। चल हट तो। अब नानी, अब मैं दुल्हन के नानी दिखात हूँ। लगा दी, तहूँ लगा दी। हट तो। बोल ना वो। गोलू, बोल की तो शर्मा गे नानी हा। चाय पी लो संगवारी हो। ले नाना। ए हमर नाना हरे। जय जोहार कहा था? जय जोहार। अउ ए हमर बड़े बुआ। जय जोहार। ना जल्दी जल्दी बेटी करसा बरसा सजाना है। मतलब वीडियो नहीं बना दो। वीडियो नहीं बना दो। चाय पिया। इही देखबो बाद में। करसा सजाबो, वीडियो बनाना बोला था। हाँ। काम करो, काम करबो। अउ दुल्हिन ला आज काम करवात हन। का मत करवाओ ना। काबर नहीं करबे? तोर बिहाव म भाटा पउला संगवारी हो। ए अपन बिहाव कुछ नहीं करे संगवारी हो। दादू चला बुला कर। ले देख ले, देख ले। अरे दे मोर मिस्टर। अमर। आ भाभी ल दिखात हँव। Hello guys. England ले हमने जय जोहार कहा। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। हमर घर में यहाँ शादी है, हमर देवर अउ ननद के। दादू। ये हमार बड़े भौजी। भौजी हरे, छोटे भौजी हरे संगवारी हो। कविता निषाद। मंझली हरों, मंझली हरों। अब मैं कामनी निषाद। आ ना। एकर इंट्रोडक्शन कराए के सब ओ कुत्ता भागत हे। ते का बोलबे? मोरो बिहाव नहीं करे, सब अपन अपन बिहाव। कामनी है। आय? बोले के ना, 10 संगवारी, मैं अपन भाई से मिलात हूँ, ये रीजन बोले जाएगा ना। अरे, ये मोरे ए संगवारी हो, त मैं मोर छोटू भाई संग मिलवात हूँ। ये, जय जोहार बोल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सबके बिहाव होत, मोरे बिहाव नहीं करत हे, मोला भारी दुख लगत हे। एकरो बर लड़की। ओकरो संग बना ले। बात हो, आ भौजी, कम, कम, कम। ए मोर भाभी ए संगवारी हो। नहीं, नहीं रहो, नहीं बनाओ। अब एती हमन अमारी भाजी बनात हन संगवारी हो। जय जोहार बोलबे भौजी। ए दे मोर एक झन भौजी खाना बनाए बर आहे। अमारी भाजी बनत हे। अउ वो का हरे वो? आलू। आलू भांटा? आलू तलात हे। का सब्जी बनाबे में? आलू भांटा। आलू भांटा बनही संगवारी हो एती बर। ए पूरा लकड़ी गंजा हावे, हमन ह चूल्हा में बनवावत हन खाना। ऐसे कर दे, हाँ। तो संगवारी हो, ऐसे वीडियो बनाए नहीं आता तुमन, हाँ, तब बोल वीडियो देख लू, ऐसा पकड़ो, अच्छा से बनाए कर, बोल बोल के बताए कर कि ये तब बोल बोल के बनात हूँ संगवारी हो। अब तुमन ला करे में सब्जी डाल के दिखवात हूँ। अब मैं अभी बूता करहूँ। एमन मंडी गे रिहिस संगवारी हो सब्जी। ओती आदमी हे। ते का करत हस दादा? आय? डोरी बरत हन। का डोरी बरत हस बता? ए हमर दादा हरे, गोतियार वाला, बूता करत हे। अब ये दे टूरा मन सब्जी लावत हे भैया, हमर श्याम भाई हा। का हरे भाई? एती आ तो ब्लॉग बना तो। ए मोर घनश्याम भाई, ए कविता मोटी करके। जय जोहार। अब्बड़ मारथे संगवारी हो या। ए सन्ना, ए मोर भतीजा हरे। जय जोहार। कहाँ ना? इधर में गिर रे। जय जोहार कहाँ? कहाँ ना? ले संगवारी हो, अब हमन हा चुरमाटी जाबो त मिलबो। नानी, कुछु कहीं कहन हो? ए, ला जा दे। ते कहाँ गा? कहाँ हस? कौन ले? का करे बर हस गा? अच्छा, बिहाव माने ला, हाँ? हाँ। नतनीन के। अच्छा, ये करत हे माने। वीडियो बनात हो का बिहाव मा देखो। ले नानी, कहीं कुछ बोलो, भाग तो संगवारी हो। हाँ। ले, अब बाद में मिलथन संगवारी। संगवारी, मोर भतीजा मन से मिलात हूँ। ये हरे सोनू निषाद। तो संगवारी, ये सोनू निषाद हे अउ ये ह मोनू निषाद हे। अब इन दोनों झन भाई हे दे। ये सोनू हे, ये मोनू निषाद, ये सबले छोटे हे अउ ये ह बड़े हरे। अब दूसरा भतीजा मन के पास लेके जात हूँ। बुला बेटा, मन ला, भैया मन ला बुला। तो चार भतीजा हे। मोनू निषाद, सोनू निषाद, अउ ये ह मोर सबले छोटे भतीजा सिम्मी निषाद, अउ एक झन अउ, या बेटा, लक्की, लक्की, लक्की या बेटा, लक्की कहाँ भागत देख, लक्की इधर आ बेटा, लक्की, लक्की, शर्मा के भाग गए। ये सबले बड़े भतीजा हे। अरे बेटा, एती आ। अब ये देखे, मोटू भतीजा हे, सिम्मी निषाद। चलो बेटा, एती आ। एती आ। चल बैठ।